चितरंजन चैनपुरा के प्रस्तुति एक मगही कविता बात करई था मगही के। सभी इतिहास समूह पर रटले ध्यान न हो कुछ अबही के। अतीत के खूब याद करिया, लेकिन वर्तमान मत देखिया तब भविष्य संभर जतो। सभी इतिहास समूह पर रटले ध्यान न हो कुछ अबही के। हिंदी पर खतरा मंडरायल बात करई था मगही के। वैश्वीकरण के युग में सारा देश के राजकाज के भाषा अंग्रेजी हो गलो। हिंदी संभरत न है आ मगहीला मरई था। हाँ, एक बात जरूर हवा कि वैश्वीकरण के युग में ये बात उठलो है कि वोकल फॉर लोकल, क्षेत्रीय भाषा बचेबा हिंदियो बचतो आ तब तो हिंदुस्तान भी बचतो। सब इतिहास समूह पर रटले ध्यान न हो कुछ अभी के। हिंदी पर खतरा मंडरायल बात करई था मगही के। लाज लगई थो आपस में भी अपन भाषा बोले में, ई दुर्गति काहे होलो। लाज लगई थो आपस में भी अपन भाषा बोले में। दुनिया के देखू ना, जहाँ कहीं एक दूसरा से भेंट जतो अपन क्षेत्र के आदमी क्षेत्रीय भाषा में बात करतो। तू अपन क्षेत्रवा में रह के बतिया हो, अपन घरवा में मगही बोला हो, खोजी था मगही मगही मगही। लाज लगई थो आपस में भी अपन भाषा बोले में। लाज लगई थो आपस में भी अपन भाषा बोले में। अपन गोड़ है अपने काटैत, अपन गोड़ है अपने काटै दोष मढ़ई था सबही के। अपन गोड़ है अपने काटे दोष मढ़ई था सबही के। सब इतिहास मुँह पर रटले ध्यान न हो कुछ अबही के। हिंदी पर खतरा मंडरायल बात करई था मगही के। सब कुछ रहते सब दिन तो पिछलग्गू रहला दूसरे के। तोरे मगध में बिहार के राजधानी, तोरे मगध के राजा हबन जी 15 साल से काम मिल लो। सब कुछ रहते सब दिन तो पिछलग्गू रहला दूसरे के। सब दिन रहते सब कुछ रहते सब दिन तो पिछलग्गू रहला दूसरे के। आनका के यहाँ माथ चढ़ेले, दोसर के माथा चढ़ेले, आपने भुइया में लोटी था। सब कुछ रहते सब दिन तो पिछलग्गू रहला दूसरे के। अनका के यहाँ माथ चढ़ेले अपने रहला दबही के। अनका के यहाँ माथ चढ़ेले अपने रहला दबही के। सब इतिहास समूह पर रटले ध्यान न हो कुछ अभी के। हिंदी पर खतरा मंडरायल बात करई था मगही के। राज करे के हल जकरा से ही लोटई थे भुइया में, हाय रे किस्मत। राज करे के हल जकरा से ही लोटई थे भुइया में। आ बैठल है सिंहासन पर के, बैठल है सिंहासन पर जे कीड़ा हलकल पबही के। पबही नाली ना समझबा, मगही बोली चली था। राज करे के हल जकरा से ही लोटई थे भुइया में। बैठल है सिंहासन पर जे कीड़ा हलकल पबही के। सब इतिहास मुँह पर रटले ध्यान न हो कुछ अभी के। हिंदी पर खतरा मंडरायल बात करई था मगही के। काहे ऐसा दुर्गति होलो। लइकन के अंग्रेज बना के बुढ़बन मरिहा मगही ला। अपन घरवा में अपन लइकवन के मगही सिखलहू जी, बेटा पुतो अंग्रेजी छाटी थवा, अब पोता पोती नाती नतनी तो राइम सुनाबी थवा। अपन लिखल मगही आज तक ओकरा एगो कविता सिखेला न, त अपन पोता पोती के बनैया अंग्रेज आ दोसर के कहिया कि मगही भजा, मगही जपा, मगही बोला, मगही लिखा, मगही सीखा, सीखा मगही। लइकन के अंग्रेज बना के बुढ़बन मरिहा मगही ला। बुढ़बन विरासत के झंडा ऐसे उठैले चलिहा मगही मगही मगही, आ लइकन के बना दिया अंग्रेज, हो जतो मगही आगे। लइकन के अंग्रेज बना के बुढ़बन मरिहा मगही ला, आ सगरो मुँह चिहारित चलिहा। लइकन के अंग्रेज बना के बुढ़बन मरिहा मगही ला, सगरो मुँह चिहारित चलिहा। बात बतैहा तबही के सामागधी मूल भाषा, यही सब भाषा के मूल हलई हलई त हलई। उ घड़ी के बात बतैबा, सगरो मुँह चिहारित चलिहा, बात बतैहा तबही के। सब इतिहास मुँह पर रटले ध्यान न हो कुछ अभी के। हिंदी पर खतरा मंडरायल बात करई था मगही के। माए बेच के मौसी से चित चैन न पैबा 7 जन्म। दोसर के भाषा बोला ना, मगही माए नहीं जी। माए बेच के मौसी खरीदित चली था, दोसर के भसवा बोले में बढ़िया लगी था। माए बेच के मौसी से चित चैन न पैबा 7 जन्म, सच सुन के संतोष न होए तो। माए बेच के मौसी से चित चैन न पैबा 7 जन्म, सच सुन के संतोष न होए तो शौक करई थो फभी के। सच सुन के संतोष न होए तो शौक करई थो फभी के। सब इतिहास मुँह पर रटले ध्यान न हो कुछ अभी के। हिंदी पर खतरा मंडरायल बात करई था मगही के। नया नया शिक्षा तकनीक समावा सबके मगही में, अब अहियों कुछ कर। आ जे नयका पीढ़ी के अंग्रेज बनाबी था ना, तो ओकरा से कुछ मदद ल कहू कि मगधी में सब कुछ बनाओ। मगहिये में कंप्यूटर मोबाइल पर सारा लिखे बोले वाला तकनीक मगही में बढ़ावा, नया नया शिक्षा तकनीक समावा सबके मगही में, नया नया शिक्षा तकनीक समावा सबके मगही में। अभूत भविष्यत वर्तमान हो कोई कभी भी कभी के, भूत के बात हो, वर्तमान के बात हो, भविष्य के बात हो, सब मगही में फिट करावा, तकनीक के साथ जुड़ा। नया नया शिक्षा तकनीक समावा सबके मगही में, भूत भविष्यत वर्तमान हो कोई कभी भी कभी के, भूत भविष्यत वर्तमान हो कोई कभी भी कभी के, सब इतिहास मुंह पर रटले ध्यान न हो कुछ अभी के, हिंदी पर खतरा मंडरायल बात करई था मगही के, सब इतिहास मुंह पर रटले ध्यान न हो कुछ अभी के, हिंदी पर खतरा मंडरायल बात करई था मगही के, हिंदी पर खतरा मंडरायल बात करई था मगही के। जय मगध, जय मगही।